डायरेक्टर शशि सिंह, डीजे मुकेश चकिया। बिना उतरा गेला उ तोरा माल के बच्चा महीना में हऊ एही साल के। अरे सुना बिना उतरा गेला उ तोरा माल के बच्चा महीना में हऊ एही साल के। बात पूछला तो बाबू हमरा पासे में हो। अरे दे तो फोन तनी बाबूजी के दे तो। हाँ बेटा बोला का हाल समाचार बा। हाँ बाबूजी प्रणाम करत हई। हाँ खुश रह बेटा खुश रह। का बोला हो पापा। अरे सुन्नी हो मलवा के शादी होत हई। कौन मलवा रे जेकरा चलते तारा के पीट के बाहर भेजनी। हाँ पापा सही पकड़ला सही पकड़ला। हम ना रहे बारा हमार टिकट कटा दया दे आवत हई। हे पापा सुननी हमारा के शादी यही बैसाख में बा। अब हम नहीं रहे बाहरा टेंशन माथ में बा। डीजे मुकेश चकिया, रिकॉर्डिंग बाय शीला फिल्म्स। डीजे मुकेश चकिया। जभिया से हम सुनले बानी तबे से फोने लगाईले। गाँव में के करो शादी होला ओकर खबर पहुँचाईले। हे बाबू तनी पैसा भेजा दा नहीं तो टिकट कटा दा। बड़ा रुआ तनी लोरे हमरा आँखों में बा। हो पापा ई कुल काम ठीक ना होत हवा। कौन काम रे बुड़बक। अरे हमरा के झूठ बोल के आ बाहर भेजा दिलऊ। हम अबे आवत हई। हे पापा सुननी हमारा के शादी यही बैसाख में बा। अब हम नहीं रहे बाहरा टेंशन माथ में बा। डीजे मुकेश चकिया, टाइगर सुदीता उपेंद्र पिया कर बात कहिले साचे हो। सारा कुछ खत्म हो जाई घेवड़ा छिली हो पाछे हो। आजे गाड़ी हम धरतानी कि तोहरा से साथ कहतानी। हमें घर आवे दे पूरा हाथों में बा। अरे हो पापा हम घर आवतने हम शादी करबो। रे ससुरा अभी तोहार बियाह करे वाला उम्र थोड़े न हो। हाँ तारा बुझा थोड़े न हवा। हम 2012 से तैयार होके बैठल बानी। अगर शादी ना करैबा तो तहर मोछ ढहवा देम समाज बीचे। हे पापा सुननी हमारा के शादी यही बैसाख में बा। अब हम नहीं रहे बाहरा टेंशन माथ में बा। शीला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।